यार मितान के जम्मो देखइया संगवारी भाई मन ला एक बार फिर से मोर मणि शंकर के तरफ से दिल से जय जोहार। तो संगवारी भाई हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि आप मन अच्छा हो, अपन अपन घर में हो। तो आज मैं आए हूँ रायपुर में, और रायपुर से मोर गांव पड़िस हे ऑलमोस्ट 150 किलोमीटर दूर। तो संगवारी भाई हो, आज मैं रायपुर आए हूँ और आप मन ला का दिखाने वाला हूँ, देख सकता हो। अभी मैं हूँ शहीद वीर नारायण स्टेडियम, ये रायपुर के इंटरनेशनल स्टेडियम हरे, यहाँ मैच होथे। मैं आए हूँ अपन भाई, बारले भाई सीजी ली के साथ। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी भाई। आज हमारे साथ आए हैं मणि शंकर बंजारे भाई। बहुत दिन बाद मुलाकात करथन, वैसे तो गांव रहिथन त मुलाकात करथन, तो आज ब्लॉगिंग करे ला आए। तो भाई के बारे बता देता हूँ कि ये स्टेडियम में अभी हम खड़े हैं, स्टेडियम में ब्लॉगिंग व्लॉगिंग करने वाले हैं। तो मैं एक बात बताना चाहता हूँ, ये स्टेडियम में सीसीएल होने वाला है, सेलिब्रिटी क्रिकेट लीग। जी हाँ संगवारी, सेलिब्रिटी क्रिकेट लीग, और मुख्य ये फिल्म स्टार के टूर्नामेंट हुआ, मतलब बड़े बड़े सेलिब्रिटी यहाँ, जैसे south film industry, Bhojpuri film industry और हिंदी फिल्म इंडस्ट्री, तीनों फिल्म इंडस्ट्री के 150 आर्टिस्ट हैं वहाँ। 18 फरवरी और 19 फरवरी, 2 दिन है मैच, मतलब ओपनिंग सेरेमनी है, जेमा हमारे छत्तीसगढ़ के सीएम भूपेश बघेल मतलब मुख्य चीफ गेस्ट रही। तो संगवारी भाई, आप मन आ सकत हो, बहुत ही अच्छा है। अगर आप इंडिया और न्यूजीलैंड के मैच नहीं देखे हो तो टिकट विकट नहीं मिले तो बहुत अच्छा है, क्रिकेट स्टेडियम में देख भी लो और मैच की भी आनंद उठा ले। और कैसे यार, जेन सेलिब्रिटी वाला आप मन फिल्म में देखत रहे हो, ओला साक्षात हम देखत रही हो, कैसे सर? हम और बुक माई शो में चेक करते रहना। वैसे टिकट के जो प्राइस है कितना है बता देता हूँ, 400 से 2000 तक है। 400 आम आदमी के लिए, 2000 वीआईपी व्यक्ति के लिए। तो देख लो, ठीक है ना? तो टिकट कब से मतलब बुक होए शुरू? वो भी तो अनाउंसमेंट नहीं हुआ, लेकिन बहुत जल्दी हो सकता है, ठीक है ना? तो पेटीएम, बुक माई शो में देखते रहना। ठीक है संगवारी हो, बाकी अपडेट भाई देते रही। चैनल में देख ठीक है ना? हाँ। नहीं, मणि शंकर भी कम्युनिटी वगैरह में डाल दी, ठीक है ना? कोई प्रॉब्लम।